ज्वजलपा, नेपाः देय्‌या कला संस्कृति तजिलजि झीगु म्हसीका खः, अले थुकियात हे म्वाकातयेगु, च्वछायेगु नापं संरक्षण यायेगु अभिभारा नं झीगु हे खः। थीथी क्षेत्रय् आबद्ध जुयाः नेपाल भाषाया व नेपाः देय्‌या कलाकृति व सम्पदाया संवर्धन यानाच्वनादीपिं हनेबहःपिं व्यक्तिपिं ब्वना वय्‌कःपिनिगु हे नुगः दुनेया खँ छुं भतिचा कुलेगु कुतः यानाः जि चपाःछेँय् वयेगु खः। अले वय्‌कःपिन्त थन ब्वना वय्‌कःपिनिगु हे नुगः दुनेया खँ न्यनेकने यानाच्वनागु छिसं स्वयाच्वनादीगु हे खः। थौं नं छम्ह पाहां चपाःछेँय् झायादी धुंकूगु दु। वय्‌कः छम्ह म्ये हालामि जुयादी, छम्ह कलाकार जुयादी। थौंया चपाःछेँय् वय्‌कःया उपस्थिति चाहिँ सांगीतिक जुइ धइगु चाहिँ भलसा कयाच्वना। वय्‌कः जुयादी उर्मिला कुटु। उर्मिला कुटु छम्ह म्ये हालामि खः। वय्‌कलं हालादीगु म्ये पक्कै नं छिसं न्यनादीगु जुइ हे माः। हजुर, झासँ वय्‌कःयात नं चपाःछेँय् लसकुस याये, अले वय्‌कःयागु छुं भतिचा नुगः खँ ब्वयेगु कुतः यायेगु जुइ धाःसा थीथी म्ये नं न्यनेगु जुइ। झासँ वय्‌कःयात नं चपाःछेँय् लसकुस याये। उर्मिलाजु, छितः चपाःछेँय् लसकुस यानाच्वना। हस्, ज्वजलपा। थौंकन्हय् छु छु यानाच्वनादिया छि? अब जि संगीत क्षेत्रय्, हजुर। थःम्हं फक्व भतिभति भजन कीर्तन यता म्ये खँय् आबद्ध जुयाः, हजुर। उकी लाके जुयाच्वंगु दु। हजुर। थीथी म्ये हालाच्वनादिया धयादिल। म्ये हालेगु धकाः छिगु नुगलय् गथे यानाः व खँ वल? गबलेनिसें चाहिँ म्ये हालाच्वनादिया व छकः कनादिसँ ले। गबलय् लांनिसें धाःसा धाइबलय् कि, जि मचाबलय् लांनिसें हे गीत संगीत धाल कि एकदमै मनं लांनिसें हे खुसी जुइ छु। हजुर। अले व हे मचाबलय् लांनिसें हे जि अब रेडियो, टेलिभिजन स्वया, व हे अनुसार म्ये न्यना मखु ला। हजुर, हजुर। अले थःम्हं नं हालेगु कोसिस याःगु छु। हजुर, अले हजुर। मचाबलय् लांनिसें हे धायेमाल का। थ्व संगीत चाहिँ एकदमै रुचि लागे जू। हजुर। छिगु फेसबुकय् नं खना व ओल्ड मेमोरी धकाःगु छिसं सेयर यानाच्वनादीगु दु, स्कुलया व युनिफर्मय् म्ये हालाच्वंगु पति छगू खिपा। हजुर। व ठ्याक्क स्वयेबलय् गुलि एज, ग्वः दँ दुबलय् पति खः व चाहिँ? लगभग 14-15 वर्ष। अले हजुर। 14-15 वर्ष ताके स्कुलय् चाहिँ प्रोग्राम अयो जुइबलय् चाहिँ, अले फक्सिनं नं जितः चाहिँ म्ये हालेत हौसला बीदी छु। हजुर, हजुर। अले उकिं चाहिँ अनि प्रोग्राम अयो जुइबलय् चाहिँ अनि परफर्म याः स्कुलय्। अले उकिं स्कुलय् लांनिसें चाहिँ जितः चाहिँ फक्सिनं नं यःका छु म्ये हालेगु पाखे। हजुर। हजुर। गु धयादिल न्हापा चाहिँ रेडियो, टेलिभिजन स्वयाः चाहिँ म्ये हालेगु धकाः। हजुर। अले अथे अथे म्ये हाला जुइबलय् छेँजःपिन्सं, जःलाखःलापिन्सं चाहिँ छु धयादी छित? ए, गुलि जक हालेमाःमा धकाः धयादी कि मदी? अथे ला मखु, जस फक्सिनं नं चाहिँ बांलाः, अझ हालेमाः, थ्व क्षेत्रय् छुं छुं थःम्हं याये फइ मखु ला, थःगु योगदान पुर्याये फइ, बांलाक हे वने फयेमा धकाः जस फक्सिनं नं चाहिँ हौसला ब्यू छु। हजुर। ठ्याक्क लुमंकाः स्वयेबलय्, मचाबलय् अप्वः यानाः चाहिँ छु म्ये चाहिँ छिसं हालादीगु खः? छु म्ये हालाः चाहिँ छिसं चाहिँ व नि उखे थुखे जुइगु खः? प्रायः ला अब न्हापा रेडियो खः मखु ला, एफएम ला थोरै दु। उकी वइनि झी अब आधुनिक म्येत पुलां पुलां झी अब आदरणीय कलाकारत झी अब अरुणा लामा, नारायण गोपाल, अले झी कुन्ती मोक्तान, इमि इमिगु म्ये चाहिँ न्यनाच्वनेगु, अले व हे दकलय् अप्वः चाहिँ सुयागु म्ये हालादिया छिसं अबलय्? अबलय् ला कुन्ती मोक्तान म्यामया। हजुर, छु म्ये? व भन्छन् कोही जिन्दगानी यो धाइपति। व अयो, अले माथि माथि सैलुङ्गे यताउता अप्वः म्ये जक हालादिउ खः कि व म्ये हाहां चाहिँ प्याखं नं हुलादिया छु दु? मचाबलय् ला अब व हे खनी चञ्चल मखु ला। हजुर, हजुर। म्ये हालेगु, प्याखं हालेगु अथे जू। छता न्यंकादिसँ अबलय् हालादीगु म्ये। थोरै। भन्छन् कोही जिन्दगी यो करकलाको पानी जस्तै हो। कोही भन्छन् जिन्दगी यो डुबिजाने घाम जस्तै हो। म त भन्छु सृष्टिकै अमूल्य उपहार, मानिसको जिन्दगी के छ र बराबर, बाँचुन्जेल गरौँ रमाइलो, नाच्दै गाउँदै गरौँ रमाइलो। थथे। हजुर। व चञ्चल स्वभावयाम्ह उर्मिला, व मचाबलय् आधुनिक म्ये गु छिसं नां कनादिल, अरुणा लामा, तारादेवी, नारायण गोपाल, झी श्रद्धेय कलाकारपिनिगु म्ये हालागु, पर्फर्मेन्स यायेगु टाइम वल। उकिं न्ह्यः उर्मिला धाःम्ह मचायात चाहिँ बांलाक गाइड यायेमाः। थुइपट्टि कला दु, थुत बांलाक थुइ कलायात चाहिँ अझ परिष्कृत यायेमाः धकाः चाहिँ सुनां ग्वाहालि बियादिल, सुनां चाहिँ स्यनादिल छित? मेन फर्स्ट ला परिवार हे खः, परिवारं हौसला बियादिउ। अले त्यस पछाडि झी स्कुलय् टिचर दु, झी प्रायः झी पर्फर्म यानाच्वंम्ह नं वं हे, वय्कः हे सहयोग याना बियाच्वंगु दु थौंकन्हय् मला। प्रमोद श्रेष्ठ धाइम्ह झी गुरु। वं हे जितः थ्व फिल्डय् चाहिँ झी सारेगामा लानसिं सुरु याकू चाहिँ वय्कः हे खः। हजुर, वय्कःपाखें छिसं चाहिँ थःगु सांगीतिक यात्रा न्ह्याकादीगु जुल। हजुर। सांगीतिक यात्रा खयेगु छिसं पलाः न्ह्याकाच्वनादीगु दु। थीथी म्येत वयाच्वंगु दु। एल्बम पिकायेगु सोच दु कि मदु, छु दु? एल्बम ला पिकायेगु सोच दु, तर थौंकन्हय्‌या ले चाहिँ झी अब एल्बम हे दक छौ कलाकारया लागि चाहिँ माउ तुं खः मखु ला। व चाहिँ अब भविष्य जिं लिकादिनि। तत्कालय् चाहिँ एल्बम हे दक चाहिँ जिं पिकाये मफुनि, किनकि अब समय परिस्थिति नं अथे जुयाच्वंगु जुनि। उकिं थौंकन्हय् चाहिँ जि कलेक्सन्स मेपिनिगु 100-1000थाय् तक जिं चाहिँ हाला बियाच्वंगु दु। हजुर। छम्ह बांलाम्ह कलाकार जुयाः नां दयेकेगु निंतिं व मेमेपिनिगु एल्बमय् कलेक्सनया रूपय् गु छित इनाप यानादी हालेगु निंतिं, उकिं जक गाः कि मखु, छम्ह प्रतिष्ठित कलाकार जुइगु निंतिं, म्ये हालामि जुइगु निंतिं थःगु चाहिँ छुट्टै एल्बम नं दयेमाः धइ छिसं ताय्कादिया कि मदिया, छु दु? कि व म्ये व 100-1000 चाहिँ छम्ह कलाकारया म्हसीका उकिं हे दइ धइ चाहिँ बिचार दु कि छु दु? अब थौं एल्बम धाइगु ला थौं कृति खः, मखु ला। व नं माः, तर छौ बांलाःम्ह प्रतिष्ठित कलाकार जुइत एल्बम हे माः, थौं एल्बम हे जक दयेवं जक परिचित जुइ धइगु चाहिँ जिं चाहिँ व सोच मतया, मखु ला। आः झी फक्कसिनं यय्के माल, मेन ला थःम्हं हाउ म्येत फक्कसिनं सीके माल, म्हसीका, मखु ला। व हे जुइवं का जिगु हिसाबं चाहिँ। हजुर। गु छौ सःखया रूपय् न्हापा टेलिभिजन व रेडियोपाखें म्ये न्यनाः गु म्ये हालादिल, सरस्वतीं नं छित साथ बियादिल। वय्कथं थौं तक छिसं म्ये हालाच्वनादीगु दु, सांगीतिक यात्रा न्ह्याकाच्वनादीगु दु। हला। गथे यानाः चाहिँ छम्ह सरस्वती, उर्मिला चाहिँ गथे यानाः चाहिँ म्ये हालाच्वनादीगु दु, छुकिया निंतिं चाहिँ म्ये हालाच्वनादीगु खः, म्ये हाले धुंकाः चाहिँ छित गथे अनुभव जुइ व छकः नं कनादिसँ ले। मेन ला थौ आत्मसन्तुष्टि खः, मखु ला। अब थ्व हे विषयले, थ्व हे संगीत क्षेत्रय् जिगु चाहिँ इन्ट्रेस्ट दु जुनि। अब म्ये हालेबलय् चाहिँ जितः चाहिँ एकदम खुसी लागे जू छु। थौम्हं हाले फुत कि, थौम्हं थौ हालु म्ये कर्पिन्त, मतलब पिनि फक्कसित न्यंके खन कि चाहिँ जितः एकदम खुसी लागे जू, व हे आत्मसन्तुष्टि का मेन ला। हजुर, आत्मसन्तुष्टिया निंतिं चाहिँ म्ये हालादी छिसं। हजुर, हजुर। आत्मसन्तुष्टि जक दयेवं गाः कि वा थ्व म्ये हालेगु गु ज्याखँयात चाहिँ व्यावसायिकरण नं यानाच्वनादीगु दु, छु दु? आः तक ला व्यावसायिक हिसाबं मजूनि जि। मेन ला थौ अब 100-1000थाय् तक जि चाहिँ आत्मसन्तुष्टि हिसाबं हे यानाच्वंगु दु। हजुर। व्यावसायिक हिसाबं चाहिँ मजूनि जि। हजुर। आः गु छिसं नेवाः म्ये, नेपाली म्ये, आधुनिक भजन हालाच्वनादीगु दु। छित दकलय् यःगु आधुनिक म्ये हालेबलय् खः कि भजन हालेबलय् यः खः कि छु खः, व छकः नं धयादिसँ ले। म्ये ला फोका हालेबलय् जितः चाहिँ एकदम मेन ला थःत टच जुइ माल मखु ला, शब्द, संगीत, अले व अनुसार चाहिँ आःतकं जिं हालागु म्ये चाहिँ जिगु चाहिँ एकदम मन छुए जूपति जू। अब जितः म्ये, अले हालेत धाइबलय् चाहिँ जि मेन स्वयेगु चाहिँ शब्द खः, संगीत खः। अले व अनुरूप आःतकं जिं म्ये हालागु चाहिँ जितः चाहिँ मन सन्तुष्ट जूगु दु। अले खुसी का। मेन चाहिँ अब जिं थथे थथे नं सन्तुष्ट जुयादीगु हे जुल मला। न्यनामिपिन्सं चाहिँ छु धयादी, छिगु म्ये न्यने धुंकाः, छितः नापलाये धुंकाः, प्रत्यक्ष नापलाये धुंकाः चाहिँ वय्कःपिनिगु पति प्रतिक्रिया छु दु? सकसिनं नं बांलाः धाइ दु। आःतकं चाहिँ वय् खुसी लागे जू छु। हजुर। फुक्कसिनं नं मं दकि बियाच्वंगु दु आःतकं। थौंकन्हय् ला छि भजन प्लस ज्ञानमाला भजन नं हालाच्वनादीगु दु, छिगु सेयरिङ नं खनाच्वना जिं फेसबुकय्। भजन छकू न्यनेमाली। हस्। थ्व ज्ञानमाला भजनया छपु हालादी। थुकिया शब्द संगीत चाहिँ झी गणेशराम प्रजापति। हजुर। ओके, थिमिला। हजुर। खिउँचिका तिमिला त्वयाच्वंथें आकाशय्, अज्ञानचिका बुद्धं ज्ञान बिल जगतय्। खिउँचिका तिमिला त्वयाच्वंथें आकाशय्, अज्ञानचिका बुद्धं ज्ञान बिल जगतय्, अज्ञानचिका बुद्धं ज्ञान बिल जगतय्। दारे नुरे झीपिं फुक्कं एकचित्त न्यंवरे, बुद्धयागु ज्ञान न्यनाः झी नं ज्ञानी जुए रे। दारे नुरे झीपिं फुक्कं एकचित्त न्यंवरे, बुद्धयागु ज्ञान न्यनाः झी नं ज्ञानी जुए रे। खिउँचिका तिमिला। हजुर। छम्ह आधुनिक म्ये हालाच्वनादीम्ह कलाकारं ज्ञानमाला भजनगु हालेगु स्वापू चाहिँ गुकथं दःगु खः? आः थ्व झी थ्व म्ये हालेगु विभिन्न क्रमय् छम्ह झी आदरणीय बानं जिगु चाहिँ सः न्यनाः, अले बांलाक तायाः मला। अले जितः चाहिँ बानं चाहिँ जितः खबर यानादीगु छु। बाया म्ये छपु झी थ्व भजन, ज्ञानमाला भजन हालादिमाल धकाः। अले वही हिसाबं चाहिँ थ्व झी नेवाः ज्ञानमाला भजन चाहिँ हाले खं का जिं चाहिँ। हजुर। गु ज्ञानमाला भजन जक हालादीगु खः कि, ज्ञानमाला भजनया ला धेंधेंबल्ला कासा नं जुयाच्वंगु दु, थीथी प्रतियोगिता नं जुयाच्वंगु दु। व प्रतियोगिताके नं ब्वति कयादिया कि छु दु? हजुर, थापले जिं नं थ्व ज्ञानमाला भजन प्रतियोगिताखे जिं नं भाग कयागु दु। उकिं ला झीसं सान्त्वना हिसाबं म्हसीका, हजुर, बियादीगु दु। हजुर। थीथी भजन, जुगा थीथी भजनत दु, व मध्ये नं छगू भजन ज्ञानमाला भजन हालागु छगू धेंधेंबल्ला कासाय् ब्वति कयादिल। उके सान्त्वना रूपय् अग्रज म्ये हालामिपिन्सं, कलाकारपिन्सं गु निर्णायक भूमिका च्वनादिल। व छगू मासया दथुइ ज्ञानमाला भजन हाले धुंकाः योपति छिगु अनुभव गथे जुल? जि ला तसकं हे खुसी का। हजुर। अब त झी थौ भाषा, एक त थौ भाषा म्ये हाले खं मला। त्यसमाथि झी बुद्ध भगवानया एकदम शान्त हिसाबं हाले खंबलय् चाहिँ जि ला एकदम खुसी। अति हे खुसी जुल छि। हजुर। छि छुइ न्ह्यः जक खं छु न्हूगु भजन नं रेकर्ड जुल धइगु जिं सीका। छु भजन चाहिँ रेकर्ड जूगु खः, अले गबलय् चाहिँ झीसं न्यने दइ, छु दु व चाहिँ? थ्व झी नकतिनि नकतिनि चाहिँ थ्व गणेश भजन खः। थ्व चाहिँ झी नेपाली भाषाखे खः। थ्व चाहिँ अब केही समय अब मिक्सिङ हे बाँकी दनि। हजुर, हजुर। एकदम भर्खरै नकतिनि हे सिधौ जूनि। मिक्सिङ जू बिचार अब थ्व नयाँ वर्षपे। हजुर, नयाँ वर्षपखे अझ न्हू अब मिक्सिङ जुया संगीतय् हजुर। संगीतबद्ध जुया वइगु ई तक ला झी लं च्वने हे जुल न्हूदँ तक। तर बिना संगीत छिगु स्वर नं अति हे बांलाः, अति हे यइपुसे च्वंगु दु। बिना संगीत सा छकः न्यनेमाली का। हस् जी। जय जय गणेश, जय जय गणेश, जय जय गणेश देवा। जय जय गणेश, जय जय गणेश, जय जय गणेश देवा। जय गणनायक विश्वविनायक, जय जय गणपति देवा। जय जय गणेश, जय जय गणेश, जय जय गणेश देवा। अञ्जली बाँधी वीणा बजाई, अञ्जली बाँधी वीणा बजाई, निराजन जगाई गर्छौँ तिम्रो ध्यान, निराजन जगाई गर्छौँ तिम्रो ध्यान। जय जय गणेश, जय जय गणेश, जय जय गणेश देवा। थ्व हे म्ये। हजुर, अति हे यइपुसे च्वंगु छिगु स्वर। धायेत ला संगीतया छुं नं भाषा दइ मखु धकाः धाइ। भाषा मरुगु संगीत धकाः धाइ। तर उके उच्चारण जुइगु पति खँग्वःखँय् जक पाइगु खः। छि छम्ह नेवाः कलाकार, नेवाः म्ये नं हालादी। आः छिगु पति थःगु मांभाय् धइगु नेवाः भाय् जुयाच्वंगु दु। थीथी खँग्वःतयु कारणं चाहिँ व नेपाली म्ये व नेवाः म्ये हालेबलय् चाहिँ छु अय् पति भिन्नता दु कि मरु, छु थाकु पः अय् जू दु कि मरु? नकतिनि थःम्हं धाइथें शब्दयु जक खः मखु ला। हजुर। आः झी थःगु मांभाय् ला दया दु। हजुर। आः झी अब राष्ट्रिय भाषा धायेमाल नेपाली भाषा। फरक ला खासै मरु। आः झी सधैँ बोलीचालीयु भाषा हे खः। उकिं अपाय्सं जितः चाहिँ फरक चाहिँ लागे मजू। हजुर। व खँग्वःत उच्चारण याइबलय् अय् पति समस्या जू दु कि मरु म्ये हालेबलय् चाहिँ? अथे ला मरु। अथे मरु। मरु, हजुर। हाकनं छगू नेवाः म्ये। हजुर। न्यनेमाली। ज्यू, व नं जिं थ्व ज्ञानमाला भजनयु पाखें। हजुर। थ्व चाहिँ नेवाः आधुनिक म्ये चाहिँ छिसं हालादी दु कि मरु उके? आधुनिक ला मदु नि। मदु नि। नेवाः चाहिँ मरु, झी नेपाली चाहिँ दु। नेपाली चाहिँ जिगु चाहिँ सुरुवात हे थ्व संगीत क्षेत्रय् चाहिँ नेपाली आधुनिक पाखें जू खः। हजुर। ज्ञानमाला भजन पाखें जक छिगु पति नेवाः म्येखे प्रवेश जूगु खः? हजुर, हजुर। छाय् चाहिँ नेवाः म्ये चाहिँ लिबाक्क हालादिया ले? व हे खः, सः मदु, अब ग्वाहालि मदु धायेमाल का। हजुर, हजुर। उकिं जू नि, थौंकन्हय् अब बोलीचालीलय् झी मांभाय् ला झी आः झी छेँय् तक हे सीमित जू थें जुल निसा। हजुर, हजुर। उकिं नं। न्हापा गु संगीत क्लास कयादीबलय्, क्लासिकल संगीत क्लास कयादीबलय् नं सायद नेपाली हे जुल जुइमा। हजुर। नापं व स्वापू नं मदुगु जुइफु। हजुर। पक्कै नं आः चाहिँ यक्व ज्ञानमाला भजन जक मखु, मेमेगु पाखें नं झीसं नेवाः म्ये छिगु स्वलं चाहिँ न्यने दइ धइगु भलसा कयाच्वना। आः थ्व इलय् हाकनं छकः मेगु म्ये छकः न्यने। हस्। जीवन बिते जुइन, जीवन बिते जुइन, जीवन बिते जुइन, जीवन बिते जुइन, जीवन बिते जुइन। भगवान भजन या प्राणी जीवन बिते जुइन, जीवन बिते जुइन। बुद्धया शरणय् वने धकाः मांया गर्भं पिहां वया। बुद्धया शरणय् वने धकाः मांया गर्भं पिहां वया। माया जालय् भुले जुजुं फुइन थ्व शरीर। माया जालय् भुले जुजुं फुइन थ्व शरीर। भगवान भजनया प्राणी जीवन बिते जुइन, जीवन बिते जुइन। हजुर। आः मेपिन्सं च्वयादीगु म्येगु लय्‌के जक म्ये हालाच्वनादिया कि थःगु नं व्यक्तिगत सिर्जना नं यानाच्वनादीगु दु, छु दु? जिगु चाहिँ आफ्नै शब्दखे नं जिं म्ये हालादीगु दु। हजुर। चाहिँ नेपाली भाषाखे न्यपु दु। हजुर। थपु न्यने ला। हस्। व थ्व चाहिँ जिगु चाहिँ पहिलो रेकर्डिङ खः। हजुर। थ्व म्येखे ला चाहिँ जिगु चाहिँ थःसं हे च्वया। हजुर। न्हापांगु रेकर्ड यानादी। हजुर। फर्स्ट, हजुर। फर्स्ट सङ जिगु चाहिँ। थ्व चाहिँ झी नेपाली आधुनिक, हजुर, पाखें खः। थोरै हालादी। खोजिरहन्छु हरेक चेहरामा तिमीलाई, खोजिरहन्छु हरेक चेहरामा तिमीलाई। तिमी कहाँ छौ केही थाहा छैन मलाई, तिमी कहाँ छौ केही थाहा छैन मलाई। कुरिरहेछु तिमीलाई नै मुटु जलाई। हो, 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 हो। हजुर। गु म्ये जिं हाली धकाः छिसं च्वयादिल, व दकले न्हापा चाहिँ सुइत क्यनादिया, सुइत न्यंकादिया? दकले न्हापा ला जि थःगु माता, मां बाबुन्त, अले जिं थथे थथे याउ दु धकाः धाइबलय् चाहिँ एकदम खुसी जुयादिल। हजुर। अले त्यस पछाडि जि पासापिन्त क्यना, अले शब्द जिं थथे थथे च्वयागु दु धाइबलय् चाहिँ, ए, थ्वयात ला झीसं रेकर्ड यायेमाः धकाः, अले संगीतकार नापलाका बिया, अले, हजुर, वया रूपमा चाहिँ संगीत तयादीगु खः? थुकिं चाहिँ झी हरि लाम्सालज्यू। हरि लाम्सालज्यू, वय्‌कः एकदम बांलाम्ह संगीतकार खः। हजुर। वय्‌कःया संगीतय् फर्स्ट रेकर्डिङ याःगु खः जिं। हजुर। गु फर्स्ट रेकर्डिङ याये न्ह्यः गु छिसं म्ये हालामि जुइ धकाः थःके दुगु कलायात अझ बांलाकेमा धकाः संगीत सय्‌कादिल, सांस्कृतिक संगीत। गु क्लासिकल म्युजिक सय्‌कादिल छिसं संगीता राणा म्याम नाप। हजुर। अबलय्‌यागु छगू लुमंके बहःगु अय् घटना त दु कि मरु, वय्‌कः म्यामं चाहिँ गथे यानाः छितः गाइड यानादिल, गथे यानाः स्यनादिल, व छकः नं न्ह्यथनादिसँ ले। व ला एकदम अविस्मरणीय खः जिगु जीवनय् मखु ला। कि भाग्यवश संगीता म्यामया शरणय् ला जिं संगीत सिके जूगु छगू अवसर प्राप्त जूगु खः मखु ला। व क्षण ला एकदमै अविस्मरणीय धायेमाल। प्लस अले जि चाहिँ थःम्हं थःत भाग्यमानी ठाने जू छु। उहाँके, छाय् धाःसा वय्‌कः छम्ह एकदमै नामी शास्त्रीय संगीततर्फ मखु ला। वय्‌कःया शरणय् वनाः सिके याःगु खंबलय् चाहिँ जि चाहिँ एकदमै भाग्यमानी तया थःम्हं थःत मखु ला। अले संगीत सय्‌केगु झ्वलय् हजुर। लुमंके बहःगु छुं घटना त जूगु दु? अले घटना तक ला मखु, लुमंके बहःगु छगू मोमेन्ट दइ नि सा। ताकि व लुमंसे वइबलय् मन आनन्दित जुइ नि। अज्याःगु छुं दःसा कनादिसँ ले। थ्व हे संगीत सिके जूगु क्रमय् जिं फर्स्ट म्ये पिकाःगु जुल। अले थ्व जु गुरुमांत क्यंबलय् वय्‌कः चाहिँ एकदमै खुसी, एकदमै खुसी जुयाः जिगु जा शरणय् वयाः छं थथे यात मखु ला, जि एकदम खुसी दु, जिगु आशीर्वाद दु, अझ अझ न्ह्यःने वने फय्‌का धकाः आशीर्वाद ब्यू चाहिँ, व चाहिँ ग्वसां नं लुमनी मखु का। हजुर। छगू गुरु दक्षिणा थें जुल छिगु पाखें मला, शिष्यया पाखें। व हे क्रमय् छम्ह उत्कृष्ट कलाकारया रूपय् छि जब पुरस्कृत जुयादिल इमेज अवार्ड पाखें। हजुर। व क्षण छकः कनादिसँ ले। व नं जीवनया अमूल्य क्षण धायेमाल का। हजुर। छाय् धाःसा पहिलो कोसेली रूपं हे जिं थ्व संगीत क्षेत्रय् पाइला चाले याःबलय् हे फक्सनं जितः म्हसीकल निसा। थ्व जिगु चाहिँ म्ये नं हे न्हापांगु म्येपाखें। न्हापांगु म्येपाखें हे, हजुर। हजुर, थःगु हे म्ये। हजुर। व चाहिँ एकदमै खुसीया क्षण का। एकदमै अविस्मरणीय, मखु ला। जिं सोचे मयाः कि पहिलो संगीतं हे जितः थुलि जितः नां छाय्‌की धकाः। जि चाहिँ एकदमै खुसी का। व क्षण सम्झे जुइबलय् चाहिँ आः नं सपना थें लागे जू छु। उकिं चाहिँ जिगु अविस्मरणीय। आः धयादिसँ, छिगु जीवनय् संगीतया स्थान छु दु? संगीत छु धकाः चाहिँ छिसं परिभाषित यानादी? छिसं गथे यानाः चाहिँ संगीत थुइकाच्वनादीगु दु? संगीत ला जिगु चाहिँ लागि चाहिँ एकदमै महत्त्वपूर्ण। जिगु जीवनय् चाहिँ संगीत बिना ला जिं सोचे कल्पना हे मयाः धात्थें जू। किनकि थ्व हे संगीतं हे जितः छगू नां बिल, छगू स्थान बिल, मखु ला। उकिं चाहिँ संगीत ला जिगु लागि एकदमै महत्त्वपूर्ण खः। संगीत बिना ला कल्पना हे याये फइ मखु का जिगु जीवन। पक्कै नं गु छिसं धयादिल, बिना संगीत जिं उर्मिला कुतु धकाः व कल्पना याये फइ मखु धकाः। पक्कै नं खः, न्यनामिपिन्त नं छिगु स्वर, छिगु संगीत व छि थज्याःपिं मेमेपिं कलाकारपाखें हे छगू ऊर्जा प्राप्ति जुयाच्वंगु दु। वय्‌कःपिनिगु व म्ये व संगीतपाखें हे छगू न्हूगु ऊर्जा छुं यायेमाः धकाः पति छगू भाव चाहिँ पिहां वयाच्वंगु दु। छिगु निंतिं जक मखु, हरेक मनूया निंतिं चाहिँ संगीत महत्त्वपूर्ण जुयाच्वंगु दु थौंया इलय्। आः धयादिसँ, छिगु छेँजःपाखें छि छम्ह जक हे म्ये हालामि खः कि वा मेपिं नं सुं दु, वय्‌कःपति गुणपाखें चाहिँ छि म्ये हालामि जुयादीगु खः कि छु खः, व छकः नं धयादिसँ ले। थथे संगीत क्षेत्रय् ला खासै सुं हे मदु। हजुर। जि आः झी न्हापा ला अजिपिं, उकिपिं म्ये हाला हालादी। तर थ्व प्रोफेसनल रूपं हे मखु ला, म्ये हालाः जि नां कमाया, नां कमाया धइगु हिसाबं ला सुं नं मदु, जि हे फर्स्ट का। छि हे न्हापांगु। हजुर, हजुर। अथे खःसा गु अजिपाखें व म्ये हालामि दु धकाः धयादिल। अजि हालादीगु म्ये लुमं हाले व, हाले माल धाःसा, न्यंके माल धाःसा छु दु? अले न्हापा अब अजिपिं ला जि मचाबलय् मदु जुल। उकिं न्हापा अजिपिन्सं हालातःगु म्ये चाहिँ खासै थ्व हे धकाः चाहिँ लुमंसे मवः छु जितः। हजुर, हजुर। किनकि न्हापा न्हापा ला झी थुके सुके नं झी नेपाली आधुनिक तर्फ ढल्के जुल निसा, मचाबलय् चञ्चले स्वभाव एक त, आः झी अजिपिन्सं हालीगु म्ये ला थौ जीवनय्, हजुर, हजुर, ख्यालि म्ये जू, हजुर, प्लस व वापिबलय्, हजुर, हजुर, बुझे यायेबलय्, हालेगु म्ये जुल, व न्यने मखं। मखं, हजुर, हजुर, उकिं खासै अथे मजुल। लुमंसे मजुल, हजुर। छता खँ न्यनेगु इच्छा जुल, गथे कि आः छि म्ये हालामि जुयादिल, मला, न्हापांनिसें म्ये हालेगु धयादिल। छेँजःपिं नापलाइबलय् अन्ताक्षरी चाहिँ गुलि म्हितादिया? अन्ताक्षरी यानादी कि मदिया? म्ये जक हाली धकाः चाहिँ। दिक्क ला मजू झी अब पारिवारिक भेटघाट, झी अब थि भ्वय् अले दइबलय् थथे टाइम पास जुइ हे थथे छु। अन्ताक्षरी, अले म्ये हालेगु, अले म्ये हालेमाः धकाः स्यू, मखु ला, फक्सिनं नं। अले का उर्मिला म्ये हालेमाल, न्ह्याइपुकेमाल धकाः फक्सिनं नं जितः चाहिँ न्ह्यःने उभे याइ छु। हजुर, हजुर। अले व हिसाबं नं, अले फक्सित मनोरञ्जन हिसाबं नं जि चाहिँ न्ह्याबलें न्हापालाक न्ह्यःने का छु। हजुर। आः थीथी सांस्कृतिक ज्याझ्वःके नं छितः इनाप वइ, जि सायद म्ये हालेमाल धकाः चाहिँ गन गन झायादी धुंकूगु दु, गज्याः गज्याःगु अनुभव चाहिँ बटुले यानादियागु दु? थथे झी ज्ञानमाला भजन ख्यः जुल, अनि त्यस पछाडि झी थ्व वर्ल्ड रेकर्ड, गिनिज वर्ल्ड रेकर्ड बुकय् म्ये हालाः नां च्वंकेगु नं, उकी नं जि छम्ह नं, जि नं सामेल जूगु दु। हजुर, हजुर। उकी नं सौभाग्यवश जि नं उकी म्ये हालाः नां तये खंगु दु वर्ल्ड रेकर्डय्। हजुर। अले गिनिज बुक अफ वर्ल्ड रेकर्ड म्ये हालेगु क्रमय् गुलि घण्टा म्ये हालादिया? थ्व म्ये चाहिँ लगभग 3 घण्टा समथिङ खः मखु ला, तर झी चाहिँ 365 जना कलाकार म्ये हाःगु जू नि। हजुर। थौ थौ छोटो छोटो पार्ट, 15 सेकेन्ड, 20 सेकेन्ड, अले जक का छु। हजुर, थौ थौ पार्ट, 365 जना। हजुर, 365 जना कलाकारतय्‌सं जम्मा जुयाः छपु म्ये 3 घण्टाया। हजुर। उकी सामेल जुया, हजुर, अले वर्ल्ड रेकर्डय् नां तयागु दु। हजुर, वर्ल्ड रेकर्डया खँ ला जुइ हे जुल। व्यक्तिगत रूपं चाहिँ अथे हे रेकर्ड तयेगु विचार दु कि मदु, छु दु छिगु? व्यक्तिगत आःतक ला अले सोच ला मदु। हजुर। अब संयोगवश गन अले अपर्च्युनिटी वःसा चाहिँ जुइ जुइ, जिगु हिसाबं। मतिइ दु कि मदु, जिं नं थथे वर्ल्ड रेकर्ड तयेगु विचार दु, तये फइ धकाः चाहिँ? व ला सोच ला दु। हजुर। तर गुबलय् जुइ व चाहिँ मस्यू। हजुर। छिसं म्ये हालादी धयादिल मला। हजुर। वर्ल्ड रेकर्डया खँ नं वये धुंकल, 3 घण्टाया। याकःचा च्वनाः वा ग्रुपय् च्वनाः म्ये हालेबलय् ननस्टप गुलि टाइम तक चाहिँ म्ये हालादीगु दु? म्याक्सिमम। जि याकःचा हे। हजुर। जि याकःचा हे ला, झी थःगु लोकल प्रोग्राम अले जुइबलय् 3 घण्टा ननस्टप अले भजन अखे, अले 3 घण्टा, 3, 3.5 घण्टा ला जि हालुं दु। छितः गु भजनया खँ नं वये धुंकल, आधुनिक म्ये नं हालेबलय् आनन्दित जुइ धकाः धयादिल। हजुर। आधुनिक म्येके यक्व आनन्द वइ कि भजन हालेबलय् चाहिँ यक्व आनन्द वइ, छु दु? झी आधुनिक धाःबलय् ला छगू रमाइलो हिसाबं जुइ मखु ला। अब भजनय् चाहिँ थःगु मन शान्तया लागि खः। हजुर। उकी चाहिँ न्यंगुलिं थःगु थःगु थासय् ठीक जू, जिगु हिसाबं। ज्ञानमाला भजन हालेबलय् यक्व आनन्दित जुइ कि मेगु भजन हालेबलय् चाहिँ जुइ, छु दु? अब झी ज्ञानमाला भजन धाःबलय् शब्दया ज्ञान गुणया खँ जुइ मखु ला। उकिं चाहिँ व हे हिसाबं थः डुबे जुइ नि सा। हजुर। उकिं नं मन चाहिँ शान्त जुइ छु, ज्ञान गुणया खँ। हजुर। थःम्हं म्येया तर्फं म्ये खँ हे थः न्यनीपिन्त मखु ला, ज्ञान गुणया खँ धाःबलय् चाहिँ थः नं सिके जुल नि सा। उकिं ज्ञानमाला ला एकदमै थःगु जीवनय् नं लागू जुइगु जुल। हजुर। उकिं व चाहिँ थःगु आनन्द हिसाबं जुल। मेगु मेगु भजन हालेबलय् ला अब प्रायः फुक्क न्ह्याइपुसे, हजुर। छत्वाःचा न्यनी ला? उकी चाहिँ छिसं गणेश भजन, शिव भजन वा रामकृष्ण दइ नि। हजुर। छु भजन हालेबलय् चाहिँ यक्व न्ह्याइपुसे च्वनी, गथे कि सप्ताहखय् नं जुइ, हजुर। सप्ताहखय् नं छि म्ये हालाच्वनादीगु हे दु जुइमा। हजुर, हजुर। अबलय् हालेगु पति छगू भजन न्यनी ला? अबलय् हालेगु चाहिँ प्रायः चाहिँ कृष्ण भजन खः। हजुर। कृष्ण भजन। च्वनीगु दक्व मनूत दनाः प्याखं प्याखं हालेगु, फक्कसिं रमाइलो जुइ मखु ला। उकिं चाहिँ कृष्ण भजनया खः, जिं स्वतुं हाले। कृष्ण भजनमा लाग्यो मेरो मन, कृष्ण भजनमा लाग्यो मेरो मन, आज मुरलीको धुन सुनेर। कृष्ण भजनमा लाग्यो मेरो मन, कृष्ण भजनमा लाग्यो मेरो मन, आज मुरलीको धुन सुनेर। फूल चढाऔँ भने भमराको जुठो, फूल चढाऔँ भने भमराको जुठो, भमराले छोडिदियो फूल, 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 आज मुरलीको धुन सुनेर, आज मुरलीको धुन सुनेर। थथे म्ये हालेगु। हजुर। थथे म्ये हालेबलय् चाहिँ सकसिनं चाहिँ प्याखं ल्हुयाः एकदमै रमाइलो याइदिउ। चाहिँ व खंकाः चाहिँ एकदम थः नं खुसी लाग्यो। हजुर, हजुर। हजुर। अज्याःगु व म्ये हालागुलिं व मनूत आनन्दित जुइ नि। हजुर। उबलय् चाहिँ छितः गथे अनुभव जुइ? दकलय् लिपा धायेमाल धाःसा। जितः ला एकदमै खुसी, एकदमै व झी हार्मोनियम थांगाः त ल्हाः लिस्याउ धायेगु नं छुं नं लुमासि वइ मखु छु। हजुर। एकदमै व मासय् मन त जति खुसी जुयाः आनन्दित जुइ नि, वहे अनुरूप थः नं एकदमै आनन्द लागे जू छु। हजुर। अले जःलाखःलय् जक व भजन जुइ थासय् जक झायादिया कि स्वनिगलं पिने नं भजनया निंतिं चाहिँ झायादीगु दु, छु दु? जितः सः दक्व, अले झी नकतिनि थःम्हं धाइथें पुजाआजा मखु ला, अले प्रोग्राम, पिकनिक यताउता जुइबलय् सः दःथाय् तक चाहिँ आःतक ह्वाङाच्वंगा। हजुर। न्ह्याइपुसे च्वना। न्ह्याइपुसे च्वना। हजुर, खँल्हाबल्हाया अझ इच्छा दनि, म्ये न्यनेगु अझ नं इच्छा दनि, तर ई म्ह जुयाच्वंगु दु। छिगु ज्याझ्वः स्वयाः छितः न्यनाच्वनादीपिं, स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त चाहिँ छु धयादी दकलय् लिपा? दकलय् पहिला ला ज्यूचा म्ये न्यनाः मखु ला, जितः म्हसीकीपिं सकसित जितः दुनुगलंनिसें धन्यवाद मुला। अले थथे हे सदां जितः चाहिँ साथ बियादिसँ धाये मनंनिसें छगू धन्यवाद का। थ्व हे। हजुर, ई बियादिल। हजुर। झायादिल, थौंयागु चपाःछेँयात झःझः धाय्कादिल, संगीतमय यानादिल, उकिया निंतिं छितः नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। हजुर, धन्यवाद। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौं छम्ह कलाकारयात न्ह्यब्वयेगु कुतः यानागु खः, वय्कःयागु छुं नुगः खँ कुलेगु कुतः यानागु खः, अले वय्कलं हालादीगु छुं म्ये न्यंकेगु व न्यनेगु छुं भतिचा कुतः यानागु खः। थौंयागु ज्याझ्वः छितः गथे ताल, छुं नं सल्लाह सुझाव दःसा पक्कै नं स्वापू तयादी धकाः भलसा कासें नेवाः कलाकार जक मखु, नेपाः देय्‌या हरेक कलाकारयात माया मतिना यानादी धकाः भलसा कासें मेगु वालय् हानं मेम्ह छम्ह पाहां ज्वनाः जि चपाःछेँय् वयेगु हे जुइ। मेगु वाः तकया निंतिं जितः नं बायावनेगु उजं बियादिसँ। थौंयात बाय्। सुभाय्।